Proverbs chapter 12 verse 28. प्रामाणिकपणाच्या वाटेन जिवीत आसा, पूण खोटी वाट मरणाक पावयता. Matthew chapter 5 verse 8. नितळ मनाची कितली बागी, देव तांकां पळोवंक मेळटलो. Psalm chapter 1. जो मनीस कोट्याच्या बुद्धी प्रमाणे चलना, पातक्याची वाट धरिना आणि अधर्म्या संगता बसना, पगार सरीसपराच्या धर्मशास्त्रांत संतोषता आणि दीस राताचे धर्मशास्त्र नियाळता, तो बागी. तो वाळत्या उदका देगेर लायलेल्या एका रुखा बरी, जो आपल्या कळार फळ दिता आणि तांची पानां केदीस बावना. जे सगळे तो करता ते सुफळ जाता. पूण खोटे मनीस तशे न्ही, ते वाऱ्याक उबोवन वेता त्या पोला बरी. देखून जरतेच्या वेळार खोट्यांक आसचो ना तारो, आणि नितीवंताच्या सभेन पातक्यांक आसचो ना जागो. कित्याक नितीवंताची वाट सरीसपर राखता, पूण खोट्याची वाट नासाक पावयता.